जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो चलो फिर संगवारी हो, आज के हमर ब्लॉगिंग के स्टार्ट करथन, देखथन ब्लॉग वीडियो में आज के का का हे, का होने वाला हे। ये दादा, का बात हे, अंदर पानी में पार्टी चलत हे। तो संगवारी हो, देखो दीदी और ये रीना दोनों के भिड़े हुए हे आज और बनात हे, कुछ स्पेशल बनात होही। छोले भटूरे। तो दीदी से पूछथन, बता का बनात हस दीदी? छोले भटूरे। अरे बाप रे, तो गर्मा गर्मा छोले भटूरे पार्टी चलत हे और परसों तुरंत बनते बनते भैया। हाँ, अंधियारा होत हे। हाँ, तो देखो संगवारी हो, गर्मा गर्म पापा और जीजा दोनों कोई खात हे। महू खाहूँ। दीदी हा बेल बेल के तैयार करत हे और एती मोटी हा सेकते जावत हे। हम सेकत जावत हन। कैसे दिखथे मोर शकल कर? देख लो संगवारी हो, बिना फिल्टर वाले शकल आज, बिना मेकअप वाले। चल महू खाहूँ भाई, मोरो ले निकाल। अब मोर पेट में एकदम चूहा कूदत हे एला देख के, अब महू खाहूँ। चूहा देखा। चूहा अंदर में दिखे नहीं, कूदथे बस वो। अच्छा, चल दिखा दूंगा। कहे भैया, कैसा लगत हे? झमाझम। झमाझम? मजा आथे? कैसे लगत हे? सर्दी से तो एकदम बढ़िया लगत हे। मतलब दोनों को मजा आ गया, मतलब मोला भी मजा आने वाला है फुल। अच्छा लगत हे, कभू बापू हम खा नहीं रहे। हाँ? का पापा, अगले बार भी बनाए से एकदम झूठ बोलथे पापा। कब खा रहे हम? अगले बार तो खा रहे हैं। नहीं खा रहे हम। बता दीदी, बना रहे एक बार, अगले बार। वहाँ बना रहे, बिगड़ गए। यहाँ बना रहे सो। हाँ, पापा मन नहीं रहिसे। अच्छा। नवरा के बोला रहेगा, झूठ बोल देगा। अच्छा, ते हमन बनाए से याद हे, खाए से नहीं, वो याद नहीं बोला। दोपहर का ऐसा नहीं खाए। हाँ, हाँ। हम खा ले रहे हैं। ठीक नहीं लगी सब। नहीं रहिसे। ऐसे का? खत्म हो गई। काबर का हो गए सो दिन के? लास्ट में देखा तो पाठा में बचे रहिसे। तो संगवारी हो, पापा हा कवर्धा में खा रहे हैं बोलथे, लेकिन इतना ज्यादा टेस्ट नहीं आया ऐसा, लेकिन आज बहुत ज्यादा टेस्ट आवत ऐसे करके बोलत भाई। देखथन टेस्ट कैसे लगथे। जबरदस्त, आज दिल खुश कर दे दीदी, का बात है। पिछली बार बनाए रहे वैसे बनिसे। हाँ, लेकिन छोले के स्वाद तो कम आवत है। तो छोले आज। मसाला तो अच्छा था। है ना ये? छोले मजा नहीं आता? छोले मसाला नहीं इसमें। पहले बता रहा तब था। भटूरे तो अच्छा बने संगवारी हो, लेकिन छोले हा अगर एमा छोले की जगह चिकन मसाला डाला है ना, छोले मसाला डालातिस तो मजा आ जातिस। पहले बताते ना, आप ला के रखे रहो। और संगवारी हो, फाइनली आ गए। मोर भांची गुस्सा आ गए, लेकिन आज और देखो ये दे। इधर ना खोले ना। तेरा हाथ ऑयली है, ऑयली हाथ ऑयली। और गुस्सा दिलाने वाला ये भांचा। अरे ले ले। कुछ नहीं किया बेटा, जाओ। ऐसे में इधर खोल दे। कुछ नहीं किया। खोलियो। दिखा, दिखा। अरे वाह, पीहू भी बहुत सुंदर लग रही है। कौन सा लुक लग रही बेटी? दादी भी है, दिखा ना। तो देखो संगवारी हो, मम्मी मनावत हे ना। अरे वाह, दादी भी है। कब का है बेटी? अरे ये बाप यानो का रे। पार्टी का है क्या? तो एकदम मस्त लग रही है गुलाबी कलर के कपड़े में। हट, यानो का पार्टी का है ना? रेडी, नाश्ता तो बन के तैयार हो चुके हैं। देखो छोले, अभी भटूरे हैं। छोले कहीं डाले रहे हो। तो फाइनली खा के देखथन कि कैसे लगे। और मैं, मम्मी, दीदी सब जन बैठे हैं अभी ये तरफ, ये देख खाए के लिए। तो चलो फिर टेस्ट करके देखथन का कि अगले बार भी बनाए रहिस दीदी तो बहुत टेस्टी बने रहिसे। और ये सेकंड बार खात हूँ। और मोला तो नहीं आए बनाए बर एला, पर सीख गए हूँ, अब बना डरहूँ। तो संगवारी हो, देखो यहाँ पास पर्ची वर्ची कटवात हे। तो संगवारी हो, देखो अभी वेटिंग करत हे, अभी यहाँ जाके चेकअप कराना है। तो अभी बहुत झन भीड़ है, अभी लाइन लगे है, तो अभी एकर नंबर नहीं आया है। अभी हो चुके शाम कुन के समय और हॉस्पिटल से तो आ गई हूँ। लगभग वही मैं हा 3, 3:30 बजे के आसपास आ गए हूँ हॉस्पिटल से, है ना। तो अभी बनत हे फिलहाल खाना पीना सब, और सब्जी में बनत हे आलू और पालक के सब्जी। तो संगवारी हो देखो एती, हमर भांचा भांची मन पढ़ाई के नाम में कचकच होवत हे। बुक ला खोल के जरूर बैठे, पर एला देख कैसे उखरू बैठे हा। हमर पति देव हा थोड़ा से टेंशन में हे। कैसे? हमर संगवारी मन हा सब्सक्राइब नहीं करत हे, लाइक नहीं करत हे। तेकरे कारण। चल तो तू बोल मेरे चैनल के लिए। मेरे मामी के चैनल में। चैनल को जरूर लाइक करिएगा, सब्सक्राइब जरूर करिएगा। हाँ। और उनको फुल सपोर्ट दीजिए। अरे वाह, thank you बेटा, thank you. हमर भांचा के लिए भाई कर दू जरूर। कैसे करे लगही? तो संगवारी हो, हमर भांचा के लिए एक लाइक तो बनथे। सब्सक्राइब? सब्सक्राइब तो फ्री रहिथे। और देखो, हमर भांची है ना, मोर कमरा में खिलौना ल मस्त अपन टांग के रखे, ताकि हमर नया बेबी आही तो खेलही ओला करके। कैसे? ओ है ना, ए जगह लगा के पूरा ओहा किचन के सामान लगा के बीचे खेलत रहिस ओहा। नीचे ला खा दे, पूरा इधर रख दे। अब फल्ली रख दे, ए दे। मैं तो नहीं, भांची है ना, मिक्सचर ला खा डलिस हे, पर फल्ली ल मोर लिए रखे। मोर मामी फल्ली खाही, मैं मिक्सचर खाऊं करके। कैसे बेटा? ए दे। बाद में खाऊंगी। बाद में खाऊंगी बोलत, मतलब फल्ली के स्वाद एक आध लूं बोलत हे। बोल। मोर भैया की इज्जते नहीं है, बोल बोलत हे। इज्जत। ते देखो, मामा और भांची के प्यार, ये बंधन तो प्यार का रिश्ता। बंधन है बेटा। पतली है, पतली। हाँ, भयंकर पतली है। पाया से लगत कि नहीं लगत? ए देख, ए बिना जबरन के मारत हे लइका ला। मेरे को घर में रोज मार। गंदा। गंदा है, गंदा भैया है तू। तो कैमरा में लेत हस भैया वो तो। ठीक ठाक रहना चाहिए बाल, किसी भी लगना चाहिए कि रीना के भैया हरों करके। तो संगवारी हो, हमर भैया ह जावत हे अंबिकापुर स्पोर्ट्स के लिए, मतलब खेले के लिए जावत हे। कैसे भैया, धनो कोनो कोती जाबे घूमे बर? अउ दीदी नहीं जावत हे, कोनो डहार जा सकथस। कैसे? हाँ, बिल्कुल। है नहीं? ना, ये तरफ से होगा परमिशन, बाकी मैं कोनो तरफ घूमा। हाँ, हाँ, देख ले, देख ले, देख ले। अब बता, अब कहाँ? अब भैया घूम सकत हे। नहीं घूम सके। लाइसेंस तो मिल गे ना भैया जाए के, अउ का चाहिए? टिकट तो करा देते हैं, अब कोनो कोती जाए। आपको मोरो लिए सेटिंग करा पड़ेगी। का चीज के सेटिंग जी? हाँ? घूमे के कि? हमर लइका ठंडा नहीं पाल सकत। तो दू ठन बोला था। बोले नहीं बोले, ये मोले बोले। अपने बहनी ल थोड़ी ना बोलूं बोला तो। आज ये था। अजय अच्छा नहीं दिखत, एकदम जुकड़ू बुकड़ू दिखत हे। स्मार्ट वन क्या था? अच्छा, कतहूँ जाना चाहत हस? बिल्कुल नहीं। नहीं जास? नहीं। अरे दादा रे, मोला तो मौका मिलती तो मैं छोड़ देव नहीं। ए, नहीं जाना चाहूंगा थी। काबर? घूमना फिरना मोला इतना इंटरेस्ट नहीं है। इंटरेस्ट नहीं है दीदी ला घूमे फिरे मौका। भैया, मैं सोचा थे, पता है, मने मन में ना मैं एकदम खुश नसीब हूँ बोला, भले तोर के नहीं बोला थे मैं। पर एकदम वो तो बोलते भी कि ना कहीं ले जाना चाहे तो भी नहीं जाते हैं। हाँ, एकदम खुश नसीब समझत होई। अब आधे दुख नसीब समझत होई कि मैं नहीं ले गऊँ बोलूँ, तब वो जबरदस्ती जाऊँ करके बोलते। पड़ जाते भाई, का करबे। ऐसे ऐसे मिलथे, अपोजिट हो गए ना। नहीं तो मोर भाई तो मोर जैसे रहिचे ना। जीजा। अते हाँ, ओकर बहन रहता तो ओकर जैसे नहीं बेचे। जीजा कहाँ, जीजा? बाथरूम गए जब। ए देखो। पापा और बेटी के मया जाए के समय। वहाँ दिया हो जावत का? बाय बाय। दया मया राखे रबे के दिन भैया। तो भैया ले एक महीना बर भेजे थस का? नहीं, दुकान कोती। का वाले हरे? काना निकला थे। अरे फाइनली मैं तैयार हो गए हूँ। जिया ला भी छोड़े बर जाहूँ मैं हाँ स्टेशन तक, मतलब कि ऑटो तक। नहीं, का बस स्टेशन तक, मतलब बस स्टैंड जहाँ ट्रेन स्टेशन। अच्छा, ऑटो तक छोड़े बर जाहूँ तो जीजा हा ऑटो में। जीजा ट्रेन में जावत हे, है ना? हाँ। तो जीजा हा बहुत धुरिया जावत संगवारी हो, अंबिकापुर। कौन कौन संगवारी मन अंबिकापुर से हो, कमेंट करके जरूर बताओ। हम तो बाघ पुरखा म नहीं देखेन भाई। मैं देखा बाघ पुरखा भी। ना घूमे हन, सुने बस हन। हम देखे। लेकिन आज जीजा हा सुने भी है, सब करेंगे। जेन ला सुने हन, ते हा जावत भी है। हमर नसीब कहाँ अतना है भाई हम लोग के लिए। चलो संगवारी, चलथन। पापा, जल्दी चलते हैं। तो देखो संगवारी, हमर जीजा ह जाए से पहले गौ माता मन के प्रणाम करत हे। हाँ, इत्तेफाक से अब होइस हे रिकॉर्डिंग। और ये ला देखो, भांजे सिरी ला, एकर मस्ती है ना, तू ही फेंका जाएगा बैग के साथ में। गंदा लड़का। पापड़। वाह, पापड़, पापड़। और बोला ना। हाँ, वाह, तो का शादी के फोटो खिंचात हस? ऐसे, ऐसे कर, ऐसे। अरे, वो फाइनली तैयार हो गए हन। अब जावत हूँ, अब मोबाइल ला देहूँ घर में। बाय। जल्दीबाजी में ना काली के वीडियो के अंत करे बर मैं भुला गे रहेंव संगवारी हो, तो कल के वीडियो बस अतने धुरिया तक रहिस हे। वीडियो पसंद आ गे होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल जरूर सब्सक्राइब करके जाओ। तो फिर से मिलबो हमन एक नए व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।